अरे, अरे भैया, तोला का होगे भैया? का होगे, का होगे? अरे भाई, का होगे? भाई, कुछ तो बोल, कुछ तो बोल, कुछ तो बोल मेरे भाई। कुछ। साले पूरा वीडियो खराब कर देस, टिकटॉक बनात रहे हंव ते। भाई, फेर ममा दाई के बहुत याद आत हे यार। याद तो महू ला आत हे यार। कैसे रे, जब बचपन में रोवन त ममा दाई अपन दूधू ल पिया दे। ये कोनो बताए के बात हे बे? जा हांका पार दे, ममा दाई के दूधू ल पियन कहिके। बच जा, बच जा, गजब किसने आ रहे हैं। अरे बच तो जा मोर भाई, बच जा, बच जा ना। हैं? का होगे रे? देख ना भैया, मोर रेडिया बाजत नहीं हे गा। दे ला। अहमद मुसवा मर गे बे। ऐसे का? तभे त यार, जब अंदर के गायके मर गे हे, त कहाँ ल बाजही? वो सब ला छोड़, ममा दाई घर जाना हे, तेकर प्लानिंग ला करो। अच्छा, ममा दाई घर जाबो? अबे, ओकरे तो प्लानिंग करना हे। अच्छा, ममा दाई ल फोन करत हंव ना, रुक जा। हेलो, हाँ ममा दाई, पाँव परत हंव, पाँव परत हंव। खुश रहा बेटा। कैसे हस वो ममा दाई? बने हंव बेटा। अउ रोगहा कैसे हे? रोगहा? बाबू ल कहा, बाबू ल, बाबू ल। हाँ, वो बने हे वो। हाँ, नाना कैसे तेला बता। कते वाला हे? आई तुत्ती, गलती से सही बोल डरे रहे हंव। हाँ, ले, ठीक हे, ले, हमन आबो त तोला फोन करबो, हमन आए के सोचत रहेन तुम्हर घर। हव, हव, ले ठीक हे, त मैं बताहूँ तोला, है ना? हाँ, ठीक हे, ले ममा दाई रखत हंव, हव। अब ममा दाई ला बता दे हंव मैं, हाँ, है ना? अब हमला बाबू भर ला पूछना हे। अरे दादा रे, माँ कसम भाई, मोला बड़ा अजीब लगत हे। कुछ दवाई होय दो ना यार। अच्छा, दवाई? हे ना, हे ले, ले। हाँ, ले। वैसे ये दवाई का के रहिस हे? मुसवा दवाई रहिस हे। हाँ? सही में मुसवा दवाई रहिस, मरही थोरे। नो हे मुसवा दवाई। तो का रहिस हे? एला कान ला। भैया, भैया, तैं नी मरस गा, मुसवा दवाई नो हे ओहा। त का दवाई रहिस रे? मुसवा लेड़ी हे। अरे यार, मोर चप्पल में कब के चिखला चिपके हे रे। कोट में पोत देथों रे। ओहो। का होगे? बाबू। साले, कुछ काम बूता नहीं हे। बाबू, ममा दाई घर जाबो, सोचत रहेन गा। बड़ दिन होगे बेटा, नहीं खास का कुछ? नहीं खाओं बाबू, बिहनिया के भूख लगत गा, कहीं खाए खोई दे देन गा। ताजा वाले खाबे? हाव। अच्छा। इतनी खुशी, इतनी खुशी। इहाँ सब जनता मन घर में खुसरे हे अउ तुमन एती ओती बर कुद्दा मारत हो। सरकार ह जम्मो घर ल लॉकडाउन कर दे हे, जम्मो गांव बस्ती ल, शहर मन ल लॉकडाउन कर दे हे, अउ तुमन ला का सूझे रे? ममा दाई घर जाबो, दे दिही तोला ममा दाई ह, हैं? सब टुरा मन ला बता देबे, घर ले बाहिर नहीं निकलना हे, समझ गए ना? सरकार के पालन करना, लॉकडाउन हे, समझ गए? ममा दाई घर जाबो, गर्मी आनी ममा दाई घर जाही। एतरे कहाँ के, अउ भैरा भांचा कहाँ हे? नहीं जानों गा। हाँ, बुलाबे, भेजबे ओला। राम राम संगवारी हो, जय जोहार। एक आवश्यक सूचना हे संगवारी हो, आप मन बर। बोल। आप मन ह लॉकडाउन के समर्थन करो, हाथ ला बार बार साबुन से धो अउ मास्क लगाओ मुंह में, अउ घर से बाहर तो निकलबे मत करो। अउ भीड़ वाले जगह में अगर निकलत हो तो मत जाहू। ये तो होगे कोरोना के बात, अउ कोरोना जानत हो कतका जानलेवा हो सकत हे, वो हमरो राज्य में बहुत ज्यादा फैलत हे, तो हो सके तो घर से बाहर मत निकलो। और दूसरी बात कि हमारा वीडियो क्वालिटी थोड़ा सा घट गे, काबर कि हमन कैमरा में शूटिंग नहीं करत हन, काबर कि मोर जो कैमरा है तेन भिलाई में छूट गे, वो मैं ह गाँव में आ चुके हूँ। और जैसे मैं यहाँ हों ना, वैसने लॉकडाउन हो गे, तब मैं तो जा नहीं सकूँ, काबर कि मोला पालन करना ना लॉकडाउन के। तो संगवारी हो, पहले भी आप मन सपोर्ट करत रहे हो, काबर कि पहली पहली हमन मोबाइल में बनात रहे, अभी भी आप मन के सपोर्ट के हमारा जरूरत है। अब बहुत अच्छा अच्छा वीडियो आत रही, तो आप मन सपोर्ट करो, लाइक और शेयर तो कर सकते। अउ संगवारी हो, हमन एक ही गांव में हमन रथन, अउ पड़ोसी हरन करके हमन एक साथ हमन वीडियो बना लेथन। अउ आप मन भी एती ओती मत निकलू, काबर कि अगर दूरे दूरे रहितेन तो हमन भी नहीं जा पातेन, काबर कि बाहर पुलिस है, पुलिस के डंडा थोड़ी खाना है कोनो ला यार, है ना। तो पड़ोसिन करके एती ओती ले कूद-काद के हमन बना लेथन जी। तो हमार वीडियो मन ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो और नया आहो ते मन सब्सक्राइब कर दो। राम राम, जय जोहार।